अरे हटा हमरा फोटो के बीच से। अरे हमार फोटो खींच के अपना दिल से चिपका ला। तो के पता नहीं खे तू बहुत जल्दीबाजी कर रहल बाड़ू। कैसन जल्दीबाजी? बियाह के। अरे मैडम हमरा कुंडली में लिखल बा भगवान लंदन से तोहरा के हमरे खातिर यहाँ भेजले बाड़े। सपना रात में देखल जाला, दिन में ना। तू हमार सपना जरूर देख सकेला, बाकी हमरा के पा ना सकेला। जैसे तू हेलीकॉप्टर के देख रहल बाड़ा, ओकरा के सिर्फ देख सकल जाला, बाकी पकड़ल ना जा सके। हाँ? अरे भगवान, ये सब का हो गई? हमसे सच में बहुत बड़ गलती हो गई। तो सही कहत रहला, ये दुनिया में हमके तो से ज्यादा केहू प्यार न कर सकेला। प्लीज बाहर आ जा, प्लीज। हमके भी तोरा से अपन दिल के बात कहे के आ, प्लीज। I love you!